କଥାରେ ବନି ତା କଥା ଜାଣି ତ ସହସ୍ରେ ବରଷ ପାଣିରେ ପଥର ସେକେଣ୍ଡ ହେବା କଣ ବଦଳ ସହିତେ ରଙ୍ଗକୁ ବୋଲିଲେ ଦେଖି ହେବା ଉଜ୍ଜଳ। ହଁ ହଁ ସେଥିଲାଗି ପିଲା ଇନୁଆର ନାଇଁ ଜନ୍ମ କହିବାକେ ପଡବା ସେ କହିଲେ ପଳାବ कहला कहले अरे ये चुआर बहले में गोले मारे हिमालय पर्वत के देमे टेकी घर भीतरे अछि में पर चुआर बैंक मने पहला बाहर के बाहर तार पछे देखबो केते पानी जाउ छै जी ए से पानी रे बैंक थाई करी मुइरा बेके पानी रे अछि बुझे देख तो बैंक और बुझ सके तो पर चुआर श्री कृष्ण तो देह त्याग करी देले यदुवंश के मारी कृष्ण जगन्नाथ रूप धारण करी करी तार ब्रह्म रूप रे जन्म हेले खरे तुम्हें केनता कलो गो माई तमर देह के त्याग करिथिलो केने त्याग करिथिलो अरे पिंड कणा हेतिला तमर बाबरी ई कथा यदि मोर माई हर के कही देबे बोले हमें विश्वास में प्रकृत दिलवाली और दिलवाला बोली पिंड कणा हेतिला अरे दिलवाला तो मरी गला दिलवाली भी यदि मोला बोले तकर पिंड कणा हेत देह कणा हेतिला एनोनी पिला तो राखाटियारा पकालेनो ने मोई टिके ओडा काठियारा पकासी बोलो तो केंटा कोनामा चलो हमने कथा बने पचरौचो आर गोटे कथा सखा मुई तो यहाँ भी हो तार ब्रह्म रूप जन्म होती जे अभिशाप केवल रे मुई मन हाथ गुड़ छिड़ी गिरी पड़ी थिला आगो दुई स्तन तमर केना खागिथिला गो ओही देव गुटा गुटा केनता कर जानी हाता तमर मन हसी पत मरि जाउ ना हला तिला त बोलल के चोर चोरै आसी एटा नहीं हेबारी मोर पिंड के जनता नेगरी अर्जुन नेगरी देह त्याग करी त पुड़ै थिला बाबुरी से पुरा लल के तमर दुई स्तन कना हिथिला बाबुरी आगो तमर दुई स्तन कना हिथिला गो कोई देव न होई विमना गो चंद्र पदना ठीक ठीक देव कोई न होई विमना गो चंद्र पदना ठीक ठीक देव कोई आर गोटे कथा एरे बड़ कथा दे हेचे अरे हेतै देले सुखी जाऊ छे चेता अरे हेतै देले सुखी जाऊ छे चेता रसलता लता गो मन रखुता रसलता लता गो मन रखुता गजग मनी रे खाहेलेता अरे गजग मनी रे खाहेलेता रसलता लता गो मन रखुता रसलता लता गो मन रखुता हेले एनोनी नहीं गो खसु हे जे तते जे मते डर लागुचे बोलो नाही जा पिला रे बोले सब पत मरि जाउ तने बा पिला खाना पत्र जन जानि द्वापर जुगरे जिते बेली राधार ऊपर जन्म हेतिलो बोली जुगरे जिते बेली तामने भव संसार चली आइ पर जा हां तमर से पिंड कना हेतिला स्तन दुईटा जन थिला स्तन कना हेतिला हां ता क्यों पुराण रो कथा कवि लेखक की चिंता करमा बोलुचे केनता करबानी मुई तो मरी गनी तुम्हें जदि मते प्यार करू छ बोले तुम्हें केनता करी थिलो जगा बाबू गाओ हां आजी काली दुनिया रे मुनु जदि मरी गला बोले मैं आजी अचिंता रहो जे कुटान करू छी हां हेले दिल वाला मैं आजी जदि हेतिबा बोले छुआ पता नहीं हेतिबे बोले से माजी काना के देखि गिरी रहू जे निजो म छुआ पता जोड़ी अछन बोली करी मन मुष्ट मरी गला बोली करी से छुआ पता के देखि गिर रहबा लागि बाध्य पड़ू छी तो तुमको ता किछि नहीं हेर की हेतिले सरा माना छाड़ी दियो तो कृष्ण दिले मरी गले तुमे भी मरी जाइछो हेले तुमर पिंड कना हेतिला तुमर स्तन कना हेतिला और तुमे केनता करी मोलो से कथा 20 का हेले नोनी नोनी लो कोई न माने का से कथा बनी ता कथा जानि तो सहस्रे बरष पानी रे पथर सेकेंड हेबा कोन बदल सहिते रंगको बोलिले देखि हेबा उज्जल हो हो एति लागि पिला इनवार नाइ जन्म कहबाके पड़बा से कहले पलाबो कहला कहले जीव ओ सखा यार आसो चुआर भीतर बैंक बोलु छे 6 मास ता टाकी अरे ये चुआर बहले में गोले मारे हिमालय पर्वत के देमे टेकी घर भीतरे अछि में पर चुआर बैंक मने
पहला बाहर के बाहर तार पछे देखबो केते पानी जाउछे जी हे अच्छे पानी रा बैंक थाई करी मुइरा बेके पानी रे अच्छे बुझे देख तो बैंक और बुद्धि बाबू नहीं मानो नो ताले बाबू गो ताले सुनो तो पिला कहि दो हम नारी আর শুনো শুনো কলা কানু মদন মোহন আর প্রশ্ন এক পচারিল করিবি গায়ন লে ননিল মানে কা আর শুনো শুনো কলা কানু মদন মোহন আর প্রশ্ন এক পচারিল করিবি গায়ন আর প্রশ্ন এক পচারিল করিবি গায়ন আর প্রশ্ন এক পচারিল করিবি গায়ন बाबू गो कहुची राधांकर स्तन कथा कहुची बुझाई আর মন ধ্যান দেই করি শুণ কহনি আর মন ধ্যান দেই করি শুণ কহনি আর মন ধ্যান দেই করি শুণ কহনি ହେଲେ ଏଣୁନି ଯେତେବେଳେ କଳି ଯୁଗରେ ରାଧା ତ୍ୟାଗ କରିଦେଇଛନ୍ ତାଙ୍କର ସ୍ତନ ଦୁଇଟା ଖଞ୍ଜଣି ଖଜନି ଖଜନି ବାବା ମାନେ ଯେନେ ବଜାସନ୍ ଖଞ୍ଜଣି ହେଇଥିଲା ଗୋଟେ ହେଲେ ରହିଲା ପିଣ୍ଡ ଫେରଖାନା ହେଇଥିଲା ବୋଲି ପଚରେଇଛ ଖଞ୍ଜଣି ହେଇଥିଲା ସେଟା ତମର ହେ ସ୍ତନ କଣା ହେଇଥିଲା ଖଜନି ଖଞ୍ଜଣି ହେଇଥିଲା ବାବା ମାନେ ଜନ ବଜାସ ହେତି ଲାଗି ପିଲା ହେବra ଆଠ ଭଜନ ପସନ ରେକୁଟି ଖଜନି के ହେଲେ ବାବୁ ଗୋ ତାପରେ ପିଣ୍ଡ କାଣା ହେଇଥିଲା ଆମେ କହି ଦଉଛେ ତମକୁ ରାଧାଙ୍କର ପିଣ୍ଡ କଥା କହୁଛି ଶୁଣ ରାଧାଙ୍କର ପିଣ୍ଡ କଥା କହୁଛି ବୁଝାଇ আর মন ধ্যান দেই করি শুণ কহ্নেই আর মন ধ্যান দেই করি শুণ কহ্নেই আর মন ধ্যান দেই করি শুণ কহ্নেই बाबू को कली जुगरे राधा जेतेबेले देह त्याग करि दैछ तांकर पिंड हेतिला केवल मृदुंग हेतिला एई कली जुगरे हरि नाम को जपि जपि करे तोरी जीवा लागि हमरी नर नारी मन को लागि मृदुंग तैयारी करि दैछ ओ बोले हेत लागि हरे कृष्ण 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 हरे हरे तो हरे नाम से जो लगी ई मृदुंग रे बाजी थिला बोले राधा तार माने मैं मृदुंग हैकरी प्रभु गुरुना जप में बोलिकरी मृदुंग हैथिले करी इटा होची कवि अच्युतानंद दास गोपाल उगाल रे प्रमाण देछ जे कि सारा तमने सृष्टि रे किम्बाई पश्चिम ओडिसा रे नाम धन्य कलाकार जे कि नाम अर्जन करिछ जे कि मोर गुरु रसिक साहू आज्ञा कहि दे तो सखा बोले खेला किने गो पिला बाबू खेला बोले फिर जो बा लुके लाके देख रे नहीं गो मोरमाई मृदुंग होइछ আজি মৃদুঙ্গ হিসাবে তারপরে এর উপরে এই জন্ম হইতে বলি করি আজি এই কলি যুগরে হরি নামক জপি পার জগৎ পিলা হেলে এননি ইয়ারা আস হেলে আমি ইহাদে কোথারে পত্রমা কইবে কি যে পত্র মত তো ধর বুড়বুড়ি হয়ে যাও তো একবার तारा सिंह दादा खाली फिते देखि दे तो तारा सिंह दा एडवांस देई गले बिचरा प्रोग्राम हरा बोल के नहीं न हो भगवान भी ताक मंगल करि थाओ
ହେଲେ ନନିଲ ହେତି ଲାଗିଲ ବନି କମ୍ଭୋ ଯେସନ ସମୁଦ୍ରରୁ ଯାତ ନିଜ ମୁଖ୍ୟ କରସନ ଏମାନେ ବଡ ଘର ପୁତ୍ର ହେଲେ କିଲୋ ବନି ତାଙ୍କର ଚରିତ୍ର ଅତି ବଡା ହେବା ତମର ଘରକେ ଆଇଛୁ ମା বসে কি মজুদার করে ঘিনি আনিথিব আর আমি কুছন বলে হাটা হাটা ও সখা ভিকারি গুটে কো যদি রোজা সিংহাসন দেব সে কা জানবা বসি ই বনর বাকর দুইপট মতে পাঠ পড়াউছেন তো লুকে দেবে তুমি হসি গনি কহ নাই কোন হব তুমি পরে রজা পিলা গো রজা ঘর পিলা যে রজা ঘর পিলা বলে মোর মন নিন মোর দিল নিন মোর গুড়া তে রজা ঘর পিলা বলে পরর ঘর তে আসুন রাতে বিতি আসো তুমি বাবু পাওয়ার আর আসো প্রত্যেক কি লেখা বুঝলো কি নেই এ দেখো তুমি পহলা করি আইলো যে কা বইলো কা বইনো শিহরিয়া বইলো খেতকিল के पर भक्त मनन कर भिडर में दिनी ये दे ठीक समय आके बोले अच्छा मैं शिहरिया आ जाता बोले अंतर पत्र माने का पचरो আর কিম পাই পড়িল না গো পাতে বাবু লঙ্কা দেশে আর কিম পাই পড়িল না গো পাতে ভাই গো নালো ননি পত্র মা পিলা ইহারে কইবে সোনা জীবা কে ভগবান আসুন দিনে কা আর কিম পাই পড়িল না গো পাতে বাবু লঙ্কা দেশে কিম পাই পড়িল না গো পাতে তার হিসাবে আজি সারা ব্রহ্মাণ্ড চলুছি মানে আজি নাগ ফাস্ট অস্ত্ররি কেনকা মানে পুনঃ পড়ি গলি সেটি লাগলো বনি আর যাহার খণ্ডে কদণ্ড প্রতি এক খণ্ড খণ্ড গো প্রতি এক খণ্ড খণ্ড যাহার খণ্ডে কদণ্ড প্রতি এক খণ্ড খণ্ড গো প্রতি এক খণ্ড খণ্ড সেকি বন্দা নেব না গো ফাতে সেকি বন্দা নেব না গো ফাতে বাবু লঙ্কা দেশে কিম পাই পড়িল না গো ফাতে পৃথিবীর নাগ ফাস্ট অস্ত্রে পড়ি আইছন তারপরে কানা হেতরা জানিছ কইন মানে কা আর সে নাগ ফাস্ট অস্ত্রকু কে দেলা ইন্দ্রজিৎ কু গো কে দেলা ইন্দ্রজিৎ কু সে নাগ ফাস্ট অস্ত্রকু কে দেলা ইন্দ্রজিৎ কু গো কে দেলা ইন্দ্রজিৎ কু পূর্বে রখিছিলা কাহার পাশে বিপিন বলে মোর সন্দেহ আছে বিপিন বলে মোর সন্দেহ আছে বাবু লঙ্কা দেশে কিম পাই পড়িল না গো ফাতে ননিল এই কথা যে পিলাকে কহব কহবে এই কথা যদি কই পারবে বলে বাবু গো তোমার বহুতের কথা না পড়লালে কি করা জি কহে দাও বলে বিশ্বাস না বা আমি কবাটা খুলে নেলে বিশ্বাস নি লাগে তো সখা তুমি ত্রেতয়া চলে যাতে রাম অবতার হইতিল সেই ইন্দ্রজিৎ নাগপাশ অস্ত্র মারিছিলা তুমি এর বন্ধা পড়িছিল সে নাগপাশ অস্ত্র ইন্দ্রজিৎ কে কে দেইছিলা পূর্বরে কান্নে থিলা আর তুমি ভগবান হেগিরি নাগপাশ অস্ত্র রে কাহারাই পড়লো বলছো কেনতা করমা কহি দো যে কবাট খুলবে জলদি করি ভবানী পান্না কে দেখো আর কাম ধন্দা দেখো বলো দেখেনি সে বার্থডে জন করছন সে বার্থডে জন করিছন সে ভাই কে দিকে আনব কি কি অছবরে লাগিলে সে তাকর বুয়া কোকা এ বড় হেলে নগো মোরেড়ে হেলে ন সে ভাই কে খালি আনব বলছি টাকা তো সখা আগত সমুদ্র মন্থন ঘরা যে গলে অনেক দ্রব্য গত বাজে আগত সমুদ্র মন্থন ঘরা যে গলে অনেক দ্রব্য গত বাহারিলে অমৃতକୁ দেবে বান্টি খাইলে
आगो ऐरावत हस्ती को इंद्र को देले जे आगो लक्ष्मी को जे नारायण आगो चंद्र को जे शिव को धारण करिले सुवर्ण नेले वरुण है सुजान सुन दगी मन करवा सखा समुद्र देले मंथन करिथिले प्रथम अमृत बाहरी थिला से अमृत को देवगण माने बाटी करी खाइले दुई नंबर ऐरावत हस्ती बाहरला से ऐरावत हस्ती को इंद्र को दे देले तीन नंबर लक्ष्मी बाहरले से लक्ष्मी को विष्णु विवाह हेले चार नंबर चंद्र बाहरले से चंद्र शिवंकर मस्तक रे धारण कले पांच नंबर सोना बाहरला माने सुवर्ण जेंटा कि हमें काली थिला जन धनतेरस जन बसु से धनतेरस के जन्म होइथिले तो सखा एंता सब देवगण माने नैते जोथन हेले जणे के नै दोथन काहे छो तुम ढोल बजाय छो यदि इन मैनेजर पेमेंट नहीं देला बेले तुमर में हाजी का बोलबा ए 1100 क्या सबको पेमेंट देला और मोर मनुष्य के पैसा नहीं देला रो रे कुकुर महा गाडा सुआ खाला सुआ तू आले मोर मनुष्य के डाकबुनी बोले तो सखा तेनु करी गना है जे आग बासुकीर पत्नी को मन सजन आग विचार करिला ता हृदय मध्यन मो स्वामी को बांधिले पर्वत और चले टालिले देवासुर जेते जे आग किछि भी तो देले नाही आग तेनु प्रतिशोध रे निश्चय नेबी बोली नाग फसतियारिला रे छयला अति जत्ने लखी दिला गो सखा बासुकी सर्प के नहीं करी समुद्र मंथन करिथिले बासुकी सर्प के नहीं रस्सी करी घिचिथिले समुद्र मंथन तो सखा बासुकी सर्पंकर पत्नी मनसा चिंता कला कि जहा बाहर जे समुद्र मंथन रो सब देवगण माने नउछन मोर मनुष्य के रस्सी करी घिचुछन और किछि नहीं देबार रे विष्णु सियर प्रतिशोध नेबे बोली करी गुटे नागा शस्त्र तैयारी कर रखिथिला के बासुकी सर्पंकर पत्नी मनसा बाबरे तेनु कना है आग सत्यं तेत्रेता जुगागत आग रावण पुत्र को इंद्रजित मनसार जंक विवाह हला तो बासुकीर जग नाम प्रमिला इंद्रजित ताको विवाह हला गो जौतुक भाबरे जानो आग नाग शस्त्र को मनसानिनो इंद्रजित हस्ते लाला गो छयना इंद्रजित रखी थिला गो तो सखा तेन करी सेही बासुकी सर्पंकर पत्नी मनसा मनसांकर झियो हेले जे प्रमिला से बासुकी सर्पंकर झियो हेले जे प्रमिला बाबुरी सेही प्रमिला को चित्र के इंद्रजित के विवाह देले सेही इंद्रजित के विवाह जन देले से प्रमिलार मां मनसा इंद्रजित के जौतुक भावे दैथिले नाग शस्त्र आर कहिथिले बाबुरे महास्त्र चत्र कितिबार विष्णु संगे दिन युद्ध होइबो मोर भाई के पाई घा को केंदा लागसी देखबो बाबुरे महास्त्र चत्र कितिबार विष्णु संगे दिन युद्ध होइबो हारिबो बे महास्त्र अरे निश्चय बंधा जीव चक्र धरो जे आगो तेनु बंधा गली धन आगो विश्वास हेले गो जाई न देखिबो जोग वशिष्ठ रावण रे सयाली पद जड़े विपिना पिला माई गो अरे हेला बोले को बात भूलो तोर से सतमई निरसी गलीनो ओए गो राधा मई ए आरु एंता कथा मते नहीं कहनो अरे होए गो बेडू पानी पागल बोझा है तर बचा पड़ी गो आई चकला
আর ভাগ ভাগ পিলারে তিহেও জগলা তোর কাম করু কেনতা বড় ঘরের পিলা আর ভাগ ভাগ পিলারে তিহেও জগলা তোর কাম করু কেনতা বড় ঘরের পিলা আর মদন মগন আয়সা মখন মিত বড় ঘর নানি তোর শেষ তাই রসি কলিন রাধা মাই রাত্রে পুলিশ বিরাতে কাই নাই জানি আগর বোঝা গই তোর করি গো আইছে করা কোনাই আর ভাগ ভাগ পিলারে তিহেও জগলা তোর কাম করু কেনতা বড় ঘরের পিলা আর ভাগ ভাগ পিলারে তিহেও জগলা তোর কাম করু কেনতা বড় ঘরের পিলা আর মদন মগন আয়সা মখন মদন মগন আয়সা মখন মিত বড় ঘর নানি তোর শেষ তাই রসি কলিন রাধা মাই এ তোর শেষ তাই তোর আমি একলা ଥିଲେ কেন হেদা দুই ভাই বসিছু হ্যাঁ দেবরি আড়ে তাপনে ভোজনী আড়ে মুই ইটা মোর ভাই বলরাম তো সোশ্যাল মিডিয়ারে কହୁছে ই মোর ভাইর বার্থডে উপলক্ষে আমি আসিছু তো ই মোর ভাইকে আমি এনজয় করি করি তার তোর পয়সা এটা ধর এ তোর শেষ তাম রসি গলুন রাধা মাই ছন্দা বন্ধা রাতে বলেছে পিলা তোতে কায় নাই জানি বাবু গো যেন তো তোমার জীবন ভয়টা টিকে লুবছে কিনে জীবন মরকে ডর ছিলে দুই ভাই আইতে তু গা হয় হয় তালি জীবন কে ডর নাই নর নাই ন আস্তা পর দুলি কেনতা আদৌ তুজে জীবন কে তলো নাই কাকের বলি করি আর খাও নন্দ কনহে আছো তো যাত্রা দয়া যাবর যা কলি বাপ ছে মরাই কেতে ডরি ভুলি হেউছু গমাই আশা করিছে রে মই আস্তা পর দুলি কেনতা আদৌ তুজে জীবন কে তলো নাই কাকের বলি করি আর খাও নন্দ কনহে আছো তো যাত্রা দয়া যাবর যা কলি বাপ ছে মর রহি কেতে ডরি ভুলি হেউছু গমাই আশা করিছে রে মই ভাগ পিলারে তিহেও জগলা তোর কাম করু কেনতা বড় ঘরের পিলা পিলারে তিহেও জগলা তোর কাম করু কেনতা বড় ঘরের পিলা আর মদন মগন আয়সা মখন মদন মগন আয়সা মখন মিত বড় ঘর নানি তোর শেষ তাই রসি কলিন রাধা মাই বন্ধা রাতে বলেছে পিলা তো সে কায় নাই জানি এ তোর শেষ তাই রসি কলিন রাধা মাই এতে অছন্দা বন্ধা রাতে বলেছে পিলা তো সে কায় নাই জানি কুলানি করন দুই ভাই ভুকে হেন হয় হয় আর কৃষ্ণঙ্ক উত্তর শুনিন রাধিকা